कजल ने हम सिलवा पर मिलवा आया होसन रे दे मुस्कान बा रोवतिया। अरे का भइले एगो छावरा हमर झिझिया फोड़ देला का आ कैसे अरे आवाज सुनावा तानी अर्जुन प्रेमी के आवाज में। जाएला पर हमरा सथाना माई कइले रहे हमके माना माई कइले रहे हमके माना जाएला पर हमरा सथाना माई कइले रहे हमके माना आइली अनहरिया के माथे लेके लइकन के साथे आइल अनहरिया के माथे लेके लइकन के साथे का कहीं स्वीटिंग सखी मरले बागीटी सखी एले रहे छौरा जवन चिट्ठी सखी झिझिया पर मरले बागीटी सखी। झिझिया गइल सखी हमारो फुटा हो ओहि जाके लोग हो गइला एक जुटा हो भागले बाचेन जे कोई के रूटा हो बतिया नाही कहिले हम झूठा हो बतिया नाही कहिले हम झूठा हो। झिझिया गइल सखी हमर फुटा हो ओहि जाके लोग हो गइला एक जुटा हो भागले बाचेन जे कोई के रूटा हो बतिया नाही कहिले हम झूठा हो। लंबा लंबा रहे बाल बनले रहे रुमाल लंबा लंबा रहे बाल बनले रहे रुमाल देखत रहली पीरी सखी दिले रहे छौरा जवन चिट्ठी सखी झिझिया पर मरले बागीटी सखी दिले रहे छौरा जवन चिट्ठी सखी झिझिया पर मरले बागीटी सखी। नमे हवे ओ पर रविंदया केला पहले बारे अलबत सखी खेला अलोक भारती के जवरे घूमेला के पता के साथ में पढ़ेला हो ये सखी बसवरिया में पढ़त रहे। नमे हवे ओ पर रविंदया केला पहले बारे अलबत सखी खेला अलोक भारती के जवरे घूमेला के पता के साथ में पढ़ेला परे मियर जुन तुर जी है थुथुन परे मियर जुन तुर जी है थुथुन ओकरा के पीटी पीटी सखी दिले रहे छौरा जवन चिट्ठी सखी झिझिया पर मरले बागीटी सखी दिले रहे छौरा जवन चिट्ठी सखी झिझिया पर मरले बागीटी सखी। जाएला पर हमरा सथाना माई कइले रहे हमके माना आइली अनहरिया के माथे लेके लइकन के साथे आइल अनहरिया के माथे लेके लइकन के साथे का कहीं स्वीटिंग सखी दिले रहे छौरा जवन चिट्ठी सखी झिझिया पर मरले बागीटी सखी दिले इस टुलिया में चिट्ठी सखी झिझिया पर मरले बागीटी सखी। नमोन स्टूडियो न्यू एप्पल्स मोतिहारी Alok Bharti Motihari. Contact number 8507063299.